संवसारान दोतोलोय सांग कोणाचेर आमच्या आतांक लागून पातयो जायना घात कोत्तात एकामेकाचेर खास रोखताची भुरगीं पासून विसरता वायट उगत येतोच तुजेर देखून संवसारान आसो पर्यान विश्वास दवर एकाच देवाचेर खरेंच म्हाका आसोंक येता संवसारान नाटकां जाता ती मोडून एका बापायक वशें घडलेलें सोदपूय तें तुमकां दिता कोडून पांय जायते पुताक जोडून दवरलेलें आपल्या हातपांयाच्यो नाक्षो जोरून पुताचे कोतूब मोडून रोडटालो पांय तो दुकाच्यो जोरी घोडून काजार बायल आट्टो गोज घरान पायक सोगलेंच कोत्तात उणें मातूय रेस्पेद ताका ती दिनात त्रातार कोतात जाल्ल्या पोरी सुणें पाय म्हणटा इतलो पुता बदमाश जावूंक आमचे मोदें फूट घातली कोणें भिकाऱ्या पोरी पायक जेवण ती दितात दिलेल्या जेवणाकूय मात्तात आणे बायक घरांतलो भायर घालून पूत आपल्या दुबय शिरविशेक गेलो चुचुरे पोंग जायना जान पायचे सोयऱ्यांनी ताका आपणागेर व्हेलो जायतीं वर्सां ताजो सांबाळ करून दुयेंत जावन तो सोयऱ्यागेरूच मेलो बाय मेलो म्हूण पुताक गुंतोगूच लोकांक दाखोवन पळय कसलो शो केलो पाय मेलो तरी पूण त्या पुतान मेल्ले कुडीक दूख दिवचें सोडूंक ना सांगलें पाय व्हरोन मर्चरीन आयसान दोरात इंतेर करचो आपूण येता पळय तेन्ना आयसान गोडलांक पाय कित्याक रे दवरलाय इतलें दूख दिवन तरी पुरें जावंक ना 8 दिसांनी पूत परत फोन कोत्ता इंतेर कोरात आपल्याक येवंक मेवना तर सांगात म्हाका वसल्या पुताक पायचो कित्याक दवरूंक जावो इतेर पाय उगडास करून रोडटालो म्हज्या वेळार नदर घालूंक पुताचेर जिवो आसतना जायतें दूख दिलें गरम उदक पासून घातलेलें पायचेर वसल्या पुताक कसलोच अधिकार ना मुठभर माती घालून पायच्या कुडीचेर 3 वर्सांच्या पायच्या मिसाक आयला रडोन लोकांक दाखोवन पायच्या फोंडाचेर